This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज रायपुर म लीन जनसभा। कांग्रेस ला किहिन कि भ्रष्टाचारी दल हरे अउ अवइया चुनाव म भाजपा ला जिताए के करिन आह्वान। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज साइंस कॉलेज मैदान म विशाल जनसभा ल संबोधित करत केंद्र के सरकार के उपलब्धि बताइन और ये भी किहिन कि छत्तीसगढ़ के विकास बर केंद्र सरकार ह हजारों करोड़ रुपया भेजत हे। उहें, राज्य के कांग्रेस सरकार ऊपर आरोप लगावत किहिन कि कांग्रेस भ्रष्टाचार के गारंटी बन गे हे। इहां भ्रष्टाचारी मन के खिलाफ लगातार केंद्र सरकार के ईडी और सीबीआई डहार ले कार्रवाई करे जात हे। उनका कहना रहिसे कि अवइया 2 साल में यदि छत्तीसगढ़ ल आगू बढ़ाना हे, तो भाजपा सरकार ल समर्थन देना जरूरी हे। अपन भाषण म प्रधानमंत्री ह छत्तीसगढ़ महतारी, माता बमलेश्वरी, माता दंतेश्वरी, महामाया, बाबा भोरमदेव और गुरु घासीदास जी के सुरता करत छत्तीसगढ़ का भुइयां ल प्रणाम करिन और जय जोहार किहिन। छत्तीसगढ़ महतारी, माता बमलेश्वरी, माता दंतेश्वरी, माता महामाया, बाबा भोरमदेव अउ बाबा गुरु घासीदास जी के ये पावन भुइयां ले आप जम्मो दाई बहिनी, संगी साथी मन ला मोर जय जोहार। छत्तीसगढ़ वो राज्य है जिसके निर्माण में भाजपा की प्रमुख भूमिका रही है। भाजपा ही छत्तीसगढ़ के लोगों को समझती है, उनकी जरूरतों को जानती है। इसलिए आज दिल्ली से भाजपा सरकार छत्तीसगढ़ के तेज विकास के लिए पूरी ताकत लगा रही है। आज भी यहां के विकास के लिए 7,000 करोड़ रुपए से अधिक, 7,000 करोड़ रुपए से अधिक इस काम का लोकार्पण या तो शिलान्यास हुआ है। छत्तीसगढ़ के विकास के सामने एक बहुत बड़ा पंजा दीवार बन के खड़ा हो गया है। ये कांग्रेस का पंजा है। ये पंजा आपसे आपका हक छीन रहा है। कांग्रेस पंजे ने ठान लिया है कि वो छत्तीसगढ़ को लूट लूट करके बर्बाद कर देगा। साथियों, गंगा जी की जूठी कसम खाने का पाप कांग्रेस ही कर सकती है। याद कीजिए, गंगा जी को साक्षी मानकर इन्होंने एक घोषणा पत्र जारी किया था, दावा किया था कि 10 दिन के भीतर ये कर देंगे, वो कर देंगे। तब कांग्रेस ने बड़ी बड़ी बातें की थी, लेकिन आज उस घोषणा पत्र की याद दिलाते ही कांग्रेस की याददाश्त ही चली जाती है। यहां ऐसा कोई विभाग नहीं है, ऐसा कोई काम नहीं है जो संदेह के घेरे से बाहर है। कोल माफिया, सैंड माफिया, लैंड माफिया, न जाने कैसे कैसे माफिया यहां फल फूल रहे हैं। हर घर तक शुद्ध पेयजल पहुंचाने के अभियान, जल जीवन मिशन तक को इन्होंने नहीं छोड़ा। यहां सूबे के मुखिया से लेकर तमाम मंत्रियों और अधिकारियों तक पता नहीं कौन कितने लोग हैं जिन पर घोटाले के गंभीर से गंभीर आरोप लगते रहे हैं। उनकर कहना रहिस हे कि केंद्र सरकार ह अभी करीब 7600 करोड़ रुपया के 10 परियोजना के लोकार्पण छत्तीसगढ़ बर करे हे, जेखर ले इहां विकास और रोजगार के नवा अवसर बनही। ये कार्यक्रम म प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल, प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन और केंद्रीय मंत्री नितिन गडकरी, डॉक्टर मनसुख मांडविया समेत राज्य सरकार के मंत्री अउ अधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रधानमंत्री के आरोप के जवाब म प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह किहिन कि किसान मन के कर्जा माफी कांग्रेस के सबले बड़े वादा रिहिन, जउन ह पूरा होगे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के रायपुर यात्रा म दे गे बयान अउ भाषण के विरोध में प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह किहिन हे कि प्रधानमंत्री के आरोप कांग्रेस के ऊपर जउन लगाए गे हे, ओह पूरी तरह से निराधार हवय। मोहन मरकाम के कहना रिहिस हे कि प्रधानमंत्री ला ये बात याद दिलाना जरूरी हे कि कांग्रेस के घोषणा पत्र में ऐसे वादा नइ करे गे रिहिस हे, जेमे गंगा जल हाथ में लेके कसम खाए के बात होही। हालांकि किसान मन के कर्जा माफी घोषणा करे गे रिहिस हे, ओला सरकार बने के तुरते बाद माफ कर दे गे रिहिस हे। उहें, शराबबंदी के आरोप ऊपर कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष के कहना रिहिस हे कि प्रदेश में अभी भी करीबन 150 शराब दुकान ला बंद कराए गे हे। एखर ले पता चलथे कि सरकार ह शराबबंदी की दिशा में आगू बढ़त हे। 10 दिन के भीतर कर्ज माफी का लाभ देने के लिए गंगा जल की सौगंध लिए थे और मुख्यमंत्री भूपेश बघेल ने शपथ ग्रहण के 2 घंटे के भीतर प्रदेश के लगभग 20 लाख किसानों के कर्ज मुक्त किया। बंदी के दिशा में आगे बढ़ चुकी है। 150 से अधिक शराब दुकानों को बंद किया गया है। शराबबंदी के लिए जन जागरूकता अभियान चलाए जा रहे हैं ताकि जनहानि न हो। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रधानमंत्री के सभा म अवइया बस के होगे रतनपुर के तीर म दुर्घटना, दू झन के मौत अउ पांच झन होइन घायल। प्रधानमंत्री के संग म मुख्यमंत्री घलो शोक जताइन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के रैली में शामिल होए बर रायपुर जावत विश्रामपुर के शिवनंदनपुर मंडल के भाजपा कार्यकर्ता मन के बस बिलासपुर के पास म रतनपुर में दुर्घटनाग्रस्त हो गिस, जेमा दू झन कार्यकर्ता मन के मौत हो गिस। जयनगर थाना क्षेत्र के जमदई निवासी सज्जन अउ रूपदेव, जउन कि 55 साल के रिहिन हे, दोनों झन के मौत हो गे हे। उहें, भाजपा मंडल अध्यक्ष लीलू गुप्ता समेत पांच झन मन घायल हो गए हें, जेमन ला बिलासपुर के अपोलो अस्पताल म भर्ती कराए गे हे। राज्य सरकार डहार ले मृतक मन ला 4-4 लाख रुपए के मुआवजा दे गे हे। उहें, घायल मन के इलाज की व्यवस्था पर भी आवश्यक निर्देश दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। भारतीय जनता पार्टी के महिला मोर्चा के राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य स्मिता बारू दुर्ग पहुंचिन। कार्यकर्ता मन ला विधानसभा चुनाव जीते बर करिन तैयार। भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा के राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य स्मिता बरुआ ह आज पहली घांव छत्तीसगढ़ के दुर्ग जिला में महिला कार्यकर्ता मन से भेंट मुलाकात करिन। उनकर कहना रहिस हे कि अवइया चुनाव म महिला मोर्चा के सदस्य मन के बहुत बड़े जिम्मेदारी होही, तभे भाजपा के सरकार छत्तीसगढ़ म बन सकत हे। ये मेरा पहले दुर्ग में ही नहीं, छत्तीसगढ़ में ये मेरा पहला ट्रिप है और जो मेरे एक्सपेक्टेशंस से थे, उससे कई गुना ज़्यादा मेरा एक्सपीरियंस रहा है, क्योंकि हमारे जो कार्यकर्ता हैं, यही हमारी पार्टी की स्ट्रेंथ है और उनका जोश जो मैंने देखा है यहाँ, उनका जो मैंने क्लोज निट उनका वर्किंग सिस्टम देखा है, उससे हमारा हौसला बढ़ा है। हमारी बीजेपी महिला मोर्चा ने सिर्फ एक प्रोग्राम शुरू किया है, उसका नाम है कमल मित्र। उसमें हम भारतीय जनता पार्टी के जो 15 महिला के लिए जो स्कीम्स हैं, उनको लेके हम बूथ लेवल तक जा रहे हैं, जैसे कि मुद्रा, जैसे कि सुकन्या समृद्धि, जैसे कि शौचालय। उनसे जो पैराडाइम शिफ्ट हुआ है लोगों की ज़िंदगी में, स्पेशली महिलाओं की ज़िंदगी में, वो हम अपने वोटर्स तक लेके जा रहे हैं और अपने वर्कर्स तक लेके जा रहे हैं, क्योंकि एटलीस्ट मेरी पर्सनल सोच तो ये है कि हमारे साथ लोग जुड़ते हैं क्योंकि हमने काम किया है। मोदी जी के 9 साल में बहुत सारा काम हुआ है और देश की छवि बदल गई। उनकर कहना रहिसे कि केंद्र सरकार म 9 साल के कामकाज में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में जउन उपलब्धि हासिल होए हे और जतका कल्याणकारी योजना चलाए गे हे, ओखर जानकारी गांव-गांव म जाके महिला मोर्चा के कार्यकर्ता मन ला, लोगन मन ला देना चाही, तभे भाजपा ला बड़े सफलता मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्यपाल ले आज उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव, राज्य नवाचार आयोग के अध्यक्ष विवेक ढांड और रेड क्रॉस सोसाइटी के सीईओ एमके राउत मन करिन भेंट मुलाकात। छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले आज दिन भर अलग-अलग संस्था के अध्यक्ष और बड़े अधिकारी मन मुलाकात करिन। एमा सबले पहले छत्तीसगढ़ म काली उप मुख्यमंत्री बनाए गे स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह मुलाकात करिन। श्री सिंहदेव ह राज्यपाल ले मिलके अपन नवा जिम्मेदारी के बारे में उनला जानकारी दीन और राज्य के विकास के बारे में उनकर संग गोठबात करिन। यही कड़ी म छत्तीसगढ़ नवाचार आयोग के अध्यक्ष विवेक ढांड ह घलो राज्यपाल श्री हरिचंदन ले मुलाकात करके अपन संस्था के गतिविधि के बारे में उनला विस्तार ले बताइन हे। आज मुलाकात करने वाला में छत्तीसगढ़ रेड क्रॉस सोसाइटी के मुख्य कार्यपालन अधिकारी एमके राउत और अध्यक्ष अशोक अग्रवाल घलो रिहिन। ये दोनों अधिकारी मन रेड क्रॉस सोसाइटी के कामकाज के बारे में राज्यपाल ला जानकारी दीन और बताइन कि रेड क्रॉस सोसाइटी डहार ले कइसे छत्तीसगढ़ म स्वास्थ्य सुरक्षा के विस्तार बर काम करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ अधिकारी कर्मचारी फेडरेशन के हड़ताल जारी हावे। वेतन अउ पदोन्नति के मांग बर चलत हावे ये आंदोलन ह। अपन अलग-अलग मांग ला लेके छत्तीसगढ़ अधिकारी कर्मचारी संयुक्त मोर्चा के हड़ताल आज भी जारी हवय। आज बिलासपुर जिला में हड़ताल करत अधिकारी कर्मचारी मन किहिन कि राज्य सरकार ह महंगाई भत्ता ला केवल 5 प्रतिशत बढ़ा के मांग पूरा होए के बात कहत हे, जबकि कर्मचारी फेडरेशन मन अपन आठ तरह के मांग ला पहिली ले रखे रहिन हे। उनकर मांग हे कि पेंशन के योजना म भी केंद्र सरकार के अनुसार नियम लागू करना चाही। उहें, पेंशन के पात्रता बर 30 साल ला घटा के 25 साल के सेवा नियम लागू करना चाहिए। एकर संगे संग पेंशन प्राप्त करने वाला मन ला जोन महंगाई राहत मिलथे, वो भी केंद्र सरकार के समान होना चाहिए। छत्तीसगढ़ शासन बार बार मजबूर कर रही कर्मचारियों को कि वो हड़ताल करें। माननीय मुख्यमंत्री जी ने कर्मचारियों की बदौलत उनकी सरकार बनी है, उन्होंने खुद कहा था। और आज भी अमूमन ये स्थिति है कि भारत देश में सबसे कम महंगाई भत्ता जो है छत्तीसगढ़ में मिल रहा है, गृह भाड़ा भत्ता मिल नहीं रहा है। जन घोषणा पत्र में उन्होंने बोला था वेतन विसंगति दूर करेंगे, वो उन्होंने दूर नहीं किया। 4.5 साल से ऊपर हो गए। अब सरकार को 3 महीने बाद चुनाव में जाना है। जब पुराने वादे अधूरे हैं तो नए पे विश्वास कौन करेगा? ये जो हमारी धरना प्रदर्शन है, आज पूरे प्रांत में, प्रदेश व्यापी आह्वान पर संयुक्त मोर्चा के बैनर तले यह हड़ताल जारी किया जा रहा है। इस हड़ताल में प्रमुख रूप से हमारे पांच मांगे हैं, जिसमें सबसे पहले केंद्र के समान जो गृह भाड़ा भत्ता है वो दिया जाए, दूसरा केंद्र के समान महंगाई भत्ता हमें और हमारे जो सेवानिवृत्त हुए उन कर्मचारियों को भी, तीसरा मांगे हैं जो विभिन्न कैडर के जो वेतन विसंगति उसको लेकर पिंगला समिति गठित किया गया है, उस समिति की जो अनुशंसा है वो तुरंत जारी किया जाए। क्या है उस संबंध में कोई अभी तक पिंगला कमेटी की जो रिपोर्ट है वो जारी नहीं हो रहा है। चौथा हमारा मांग है कि कांग्रेस सरकार जो पूर्व में अपनी घोषणा पत्र 2018 में जारी किया था, जिसमें चार स्तरीय वेतनमान 8, 16, 24 और 30 का चार स्तरीय वेतन देने का था, वो अभी तक जारी नहीं किया गया है। साथ जन घोषणा में उनके द्वारा बोला गया था कि दैनिक वेतनभोगी, संविदा और अन्य जो कर्मचारी हैं, जो छोटे वर्ग के कर्मचारी हैं, उनको बहुत जल्दी 10 दिन के अंदर उन्होंने अपनी जन घोषणा में बोला था कि इनका नियमितीकरण कर दिया जाएगा। आज 4.5 साल होने जा रही है, लेकिन किसी भी प्रकार की इस पर अभी तक पहल नहीं हो रही, खाली जानकारी मंगाए जा रहे हैं। हमारे पांचवी मांग जो है, जो अभी सरकार ने ओपीएस लागू कर अपना सबका ताली बटोर रहा है, उसमें हमारा कहना है कि जो कर्मचारी जिस दिन से नियुक्ति हुआ है उस दिन से उनकी वरिष्ठता गिनती किया जाए और उस पर ओपीएस लागू किया जाए। कर्मचारी अधिकारी फेडरेशन मन के पदाधिकारी मन के कहना हे कि जब तक सरकार उनकर बाकी मांग ला नइ मानही, ओमन के हड़ताल ह आगू भी चालू रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। इंद्रावती टाइगर रिजर्व म बाघ के खाल मिले के तस्करी के आरोप म अब आरोपी मन के संख्या हो गे 13। ये में दू झन सब इंस्पेक्टर मन घलो शामिल हावे। बस्तर के इंद्रावती टाइगर रिजर्व म बाघ के खाल बरामद होए के मामला में कुछ नवा तथ्य भी उजागर होए हे। एमे इंद्रावती टाइगर रिजर्व के उपनिदेशक रणवीर धम्मशील ह पत्रकार वार्ता में बताइन कि पहिली एमा सात आरोपी मन के जानकारी मिले रहिस हे, लेकिन अब एमे छह झन अउ आरोपी मन के पता चले हे। एमन ला मिला के अब 13 आरोपी हो गए हे। उनकर कहना रहिस हे कि एक आरोपी एमा सीआरपीएफ के सब इंस्पेक्टर अमित शाह घलो हवे, जउन की खरीदी के मामला में शामिल रहिस हे। हालांकि ओखर अभी गिरफ्तारी नइ होए हे। 30 तारीख को जो है यहाँ पे इंद्रावती टाइगर रिजर्व के मंदिर बफर एरिया से रुद्राराम गांव से हमने बाघ की खाल को बरामद किया और उसमें कुल जो है अभी तक जो है 13 आरोपियों को हमने पकड़ा है। बाघ की जो शिकार हुई है वो बीजापुर डिवीजन के जो है भोपालपट्टनम रेंज में हुई, कांदला गांव है वहाँ पे हुई। और हमने अभी शिकारियों को, जो भी इसमें संलिप्त थे, जो आरोपी हैं, उनको हमने, 13 आरोपियों को हमने जेल में जो है न्यायिक हिरासत में भेजा गया है और भी इसमें जांच जो है चल रही है। ओती बर ये भी बताए गए हे कि बाघ के हड्डी ला इंद्रावती टाइगर रिजर्व में जंगल ले जब्त कर ले गे हे। ये मामला में अभी पकड़े गए आरोपी मन ले पूछताछ करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश के स्वास्थ्य कर्मचारी मन अपन नियमितीकरण के मांग ल लेके शुरू करिन हड़ताल। ये साल चुनावी साल हे, एकर सेती रुके के नइ दिखत हे कोनो संभावना। छत्तीसगढ़ में चुनाव जैसे जैसे नजदीक आवत हे, तैसे कर्मचारी संगठन मन के हड़ताल घलो तेज होवत हे। अपन मांग ल लेकर के स्वास्थ्य कर्मचारी मन घलो हड़ताल शुरू कर दे हावय। उनकर मांग हे कि ओमन ला नियमितीकरण के अधिकार दे जाए, संगे संग वेतन विसंगति दूर करे जाए। आज के हड़ताल म दुर्ग भिलाई के स्वास्थ्य कर्मचारी मन घलो शामिल होइन, जेमन वेतन विसंगति दूर करे के साथ म वेतनमान और नियमित पदोन्नति के मांग करत हें। हमारा छत्तीसगढ़ प्रदेश स्वास्थ्य कर्मचारी संघ पूरे प्रदेश स्तर पर हमारे प्रांतीय अध्यक्ष आलोक मिश्रा के आह्वान पर और हमारे संरक्षक माननीय ओपी शर्मा जी के नेतृत्व में पूरे प्रदेश स्तर में हड़ताल हो रही है अनिश्चितकालीन। समस्त हमारे सामुदायिक स्वास्थ्य अधिकारी संघ है, हमारे बीडीओ संघ है, ग्रामीण स्वास्थ्य सेविका संघ है, जेडीएस संघ है, एवं सभी संघ आज मिलकर हम साथ में आए हैं, क्योंकि हम देख रहे हैं कि स्वास्थ्य विभाग एक ऐसा विभाग है जहां हर किसी को दबाया जा रहा है, क्योंकि आप सब जानते हैं कि जब से कोविड आया है तब से हम सब का काम बढ़ा हुआ है और हर कोई आज जान पे खेल कर हम लोग अपना परिवार छोड़कर हमने इस समाज के लिए बहुत कुछ योगदान दिया है। आज हम सरकार से कुछ उम्मीदें लेके आए हैं कि वो भी हमारा सुने, हमारे परिवारों को भी उसके योगदान बनाए, जैसा आज उन्होंने मानते हैं किसान को जैसे योग्य बनाया है कि वो आज स्वयं उठ के अपना प्रोग्रेस कर रहे हैं, उन्नति कर रहे हैं। लेकिन अगर स्वास्थ्य विभाग की बात करें तो हम हर जगह देख रहे हैं कि सिर्फ काम बढ़ाया जा रहा है और ना ही समान वेतन दिया जा रहा है, ना ही समान उनको अधिकार प्रदान किया जा रहा है। इनकर कहना है कि निजी अस्पताल में स्वास्थ्य कर्मचारी मन के जाए ले सरकारी अस्पताल के कामकाज प्रभावित हो सकत हे। एखर सेती राज्य सरकार ला स्वास्थ्य कर्मचारी मन के मांग ऊपर तत्काल कार्रवाई करना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा जिला के पालकीडीह स्कूल म एसडीएम ह करिन निरीक्षण, मध्यान्ह भोजन के गुणवत्ता के लेगिन जानकारी। बेमेतरा जिला के पड़कीडीह स्कूल के एसडीएम सुरुचि सिंह ह आज अचानक निरीक्षण करे बर पहुंचिन। ए बेरा म उहां मध्यान्ह भोजन के तैयारी म लइका मन ले काम कराए जात देख के एसडीएम ह प्रधान पाठक ल किहिन कि लइका मन से काम कराना ठीक नइ हे। ओह शौचालय अउ रसोई घर म जाके उहां के साफ सफाई के भी जायजा लीन अउ किहिन कि स्कूल के पूरा परिसर में सफाई व्यवस्था बने असन होना चाहिए। उहें, आटा के पैकेट में एक्सपायरी डेट जून 2023 देखे के बाद एसडीएम के कहना रिहिसे कि लइका मन ला जोन भी खाना खवाए जाथे, ओमा एक्सपायरी डेट ला पहिले ले जांच लेना चाहिए अउ ओमन ला भोजन गुणवत्ता वाले ही कराना चाहिए। प्राथमिक शाला परकीडीह में औचक निरीक्षण के दौरान किचन में बहुत अच्छी साफ सफाई नहीं पाई गई थी और आटा जिससे पूड़ी बनी थी, वो एक्सपायर्ड मिला था। तो इसमें वो प्रधान पाठक को नोटिस जाएगा और इसको ठीक करने के लिए समझाइश दी गई है और अच्छे से साफ सफाई करने के लिए भी समझाइश दी गई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जगदलपुर के चांदमेटा स्कूल भवन के होइस उद्घाटन। बहुत समय ले लइका मन ला नइ मिले रिहिसे कोनो स्कूल, अब ओमन ह स्कूल म पढ़ाई करही। बस्तर जिला के अति संवेदनशील क्षेत्र चांदामेटा म पहिली घांव एक प्राथमिक शाला अपन खुद के भवन म संचालित होवत हे। ये शाला भवन के निर्माण के बाद भवन के उद्घाटन बच्चा मन के संग में सरपंच के हाथों करे गिस। ये मौका म बस्तर के कलेक्टर विजय दयाराम अउ पुलिस अधीक्षक जितेन मीणा समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन मौजूद रिहीन। कलेक्टर विजय दयाराम ह किहीन कि कोनो भी स्कूल बर खुद के भवन बनना बहुत बड़े उपलब्धि होथे। एखर ले लइका मन ल उहां पढ़े में घलो मन लगथे अउ ओमन मन ल एक अच्छा वातावरण मिलथे। पुलिस अधीक्षक जितेन मीणा के कहना रिहिसे कि लइका मन ल अपन भवन में पढ़े बर बहुत लंबा इंतजार करना पड़िस। एखर ले लइका मन के धैर्य बर ओमन के प्रशंसा करे के जरूरत हे, काबर के नक्सल प्रभावित इलाका म स्कूल के भवन अक्सर खराब हो जाथे, फेर इहां नवा भवन के बने ले लइका मन ल पढ़े लिखे के अच्छा माहौल मिल सकही। ए मौका म जिला पंचायत के सीईओ प्रकाश सर्वे, एसडीएम ऋतुराज बिसेन अउ पुलिस अउ सुरक्षा बल के अधिकारी मन घलो मौजूद रिहीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। पाछू 3 दिन ले होवत हे लगातार बरसात के सेती जशपुर जिला के नदी नाला म आइस उफान अउ बाढ़, सड़क मन बोहात हे पानी। जशपुर जिला के पत्थलगांव समेत दूसर इलाका म काली रात ले आज बिहनिया तक के झमाझम बारिश होए के सेती जनजीवन अस्त व्यस्त हो गे हे। इहां के जम्मो नदी नाला उफान म हवे अउ नाला मन ले पानी ह सड़क म बोहावत हे। सड़क में पानी बहे के सेती यातायात घलो बाधित हे। उहें लंझियापारा पालीडीह में नाला ऊपर ले बहे ले दूनों डहार के रद्दा बंद हो गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस हमर प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.